जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी 12 बज गे हेवय, 12 बज के 1 मिनट हो गे हेवय। अउ नहा धो डरे हन, खाना खाए के तैयारी चलत हे। अउ तुहर मामा भी नहा धो के आ गे, अउ का करत देखत हे, बैक कैमरा से दिखात हूँ। त तुहर मामा एती करत हे दाल गरम, अउ पापड़ भी एदे भूंजत हे। त मैं तले बर कहे हूँ, ते भूंजत हे। मोला भूंजे वाला भी अच्छा लगथे अउ तले वाला भी, लेकिन सहूलियत ही रहिसे। त लेकिन तले वाले अच्छा लगथे जी। मोला एमे इतना स्वाद नहीं मिले, ये मोला थोड़ा तीखा लगथे, लगथे कि नहीं? अउ दाल ला काहे गरम करथे? दाल भी खाथे ते? भांटा आलू बटका तो बने था। दाल किस लिए? दाल किस लिए? अइसनहे बर अच्छा लगता है दाल। अइसनहे बर अच्छा लगता है। गरमे गरम अच्छा लगथे संगवारी हो दाल ह। तोला गरमे गरम हर चीज अच्छा लगथे, भात साग सब। अउ जल्दी जल्दी ते खा भी डालथस गरम गरम, हम नहीं खा सकन गरम गरम, हमला ठंडा अच्छा लगथे। तो चला अब मैं खाना निकाल लेता हूँ, तुहर मामा ह पापड़ भूंजत हे त। त एदे संगवारी हो, आमा के चटनी, अउ मैं अपन दाल निकाल लिए हूँ, पापड़, अउ आगे खजुराहो, एदे। का खजुराहो? तैं हरच खजुराहो, प्राचीन काल के। दे, ओती नमक लेला, बटकर भांटा। खाना उना खा डालेन, अउ खाना उना खा के तैयार भी हो गे हन। बस कंघी करे ल बाकी हे, त मैं मेरा आके अभी बैठ गे हवं। अउ एती बर आए हवय दीक्षा, है ना दीक्षा? दीक्षा भी आहे अउ एती चिंटू हे। दोनों झन एमन ह खेलत हे, त एकर चटई बिछे हवय, त एकर बैठ के खेला कहत, त चिंटू नहीं कहत हवय, ओला आइसक्रीम खाना हे। आइसक्रीम, आइसक्रीम कहत हे, ते बन गे डायनासोर। वो दिया रे, पुलिया बागू। कोलिया, ये मार रहे हैं, मामी को लेके जाना इसी को। हाँ कोलिया, पकड़ के ले जाना। कोलिया, ये दे, टुनू नुनू, आप भी ले जाना। टुनू नुनू कहाँ है, बता, जल्दी बता। टुनू नुनू कहाँ रहता है? वो दे। वो जानता है चिंटू कहाँ है, टुनू नुनू और कोलिया? उधर, उधर है ना, वहाँ पे? हाँ। जहाँ पे ताला लगा है, वहीं पे रहता है ना? हाँ, हम भी बंद करते और बड़ी को, लाला भैया को। जो बदमाशी करते हैं, उसको बंद कर देता है ना? हाँ। आप बदमाशी करोगे? नहीं। सॉरी बोलो कान पकड़ के। नहीं। उठक बैठक करो, जल्दी उठो। उठ, जल्दी उठ, खड़े हो, खड़े हो। अब उठक बैठक कर। ऐसे करते हो? सॉरी मामी। सॉरी मम्मी। गलती नहीं करूंगा। नहीं करूंगा। तो चला कंघी कर लेथंव, ओकर बाद फिर आप मन से मिलहूँ। रूसी कम हो गया। आज थोड़ा बड़े वाले टिकली लगाए हंव। क्या बोले बेटा? एक तो भाई। दीदी को बता दो, मामी कहाँ बंद कर देता है चिंटू को? उधर बंद कर देता है। और उसके अंदर क्या है? कोलिया और सांप। कोलिया और सांप है ना? हाँ। कैसे पकड़ लेता है सांप? ऐसे, ऐसे, और कोलिया भी। कोलिया कैसे करता है? ऐसे। और कहाँ पे ले जाता है कोलिया खाने के लिए? ऐसे, ऐसे, ऐसे जाता है, और टिट्टू को खाता है। कहाँ ले जाता है खाने के लिए चिट्टू को? उधर। किधर? उधर। उधर किधर? उधर। उधर, उधर नहीं, नंदी के पास ले जाता है खाने के लिए। हाँ। भात खाए दीक्षा? का सब्जी? हाँ, आलू भाटा। आलू भाटा? अब एला सर्दी हो गया, इमली खाए थे ना वो। नहीं कर बेटा, दीदी को चोट लग जाएगा ना। तो संगवारी हो, कंघी तो इसने अलवा जलवा दे कर डरे हन, बाद में वो काहे के अभी सोबो त फिर खराब हो जाही, त शाम को सीधा करबो। अउ सोबे त है। त मैं ले आए हूँ। हाँ, वो एक दरी फिर सोही। त खाना वाना खा के नहीं सोए दोपहर में? तो दोपहर में तब भी से जरूरी है सोना। यस। ओतका तैयार होके देखत हे संगवारी हो, ओतका तैयार होके सोही। हाँ, मैं तो इसने सोचा तैयार है। इसने सोही देखत हे ले। तैयार हूँ अभी, तब चाउमीन खा लेता हूँ, चाउमीन खा के फिर मैं सोहूँ। कौन देस चाउमीन? काबर बताऊँ? ए पहली से रखा रहिसे चिंटू के बर, त चिंटू तो नहीं खाए करे, ओखर बर लिहे बस रहिथे, खाए नहीं खाए, थम मैं। नाम ओखर होथे अब काम कोई अउ करथे संगवारी हो, देख ले भाई। नाम ओखर होथे खाए के। अब हम खा ना रे भैया, तोरे जलवा हे। मोला नड्डा अच्छा लगथे, ये होते अच्छा नहीं लगे। ये ठीक रहिथे, थोड़ा तीखापन। बल्कि ओखर पोपट मिक्सचर है ना, वो अच्छा लगथे। मैं लेके आहूँ कल तखतपुर ले ना, 1 किलो लेके आहूँ। का खाओ पोपट मिक्सचर? मिक्सचर तीखा वाला मस्त लगथे, ओमा सब चीज मिक्स रहिथे। ये तो बढ़िया हल्का तीखा स्वाद है, मस्त लगथे। हाँ, तो ये ह इसने बस रहिथे मिक्सचर, पोपट मिक्सचर नहीं खाए है तू? खाए हम। तब फिर? पेट पूजा है ना, वो सिंपल रहिथे। और बस नमक डाला रहिथे, मिर्ची उर्ची कुछ नहीं। एमा थोड़ा मिर्ची रहिथे, मसाला वाले। जैसे मैगी रहिथे ना, मैगी मसाला, सेम वैसे स्वाद आथे एकर। मैगी कस। तब भी से, लेकिन जब तो कैसे खा लीस? अब खवाए तब। अच्छा लगथे, अउ खाहूँ। एकर मैगी मसाला डाले रहिथे का? दे, देखा। देखा, अपन धर कैमरा ल देखा। तै धर ना, मोर हाथ पिरावत हे। नीचे कर कैमरा, नीचे, नीचे कर। पकड़ ना तै। तै नीचे कर। पकड़ ना। कैमरा नीचे कर। पकड़। देखा। देखे, अच्छा नहीं लगा, कैसे कैसे खावत हे। अब नहीं दो। एक खाऊ देना तब बड़का, सबला खा ले। ये दे, देख डरिस एक झन महानता मागे। हमर देखा कि हमन खात रहेन, काबर कि एला मना हे संगवारी हो, डॉक्टर मना करे हे बाहर के खाए के। लेकिन आगे चुपके चुपके। अम्मा हमला पहली अगवा कर दे रहिस हवय, देखबे नानू वैसे कह के त लुको डरे रहे। लेकिन मोला देख दे रहे खात। अपन मामा ल देख रहे खा। क्या खा रहे थे बेटा मामा? क्या खा रहे थे? पूछ तो, पूछ तो, का कर दे मामा? मामा, आप क्या कर रहे थे? चाउमीन। कौन दिया? कौन दिया? मामी, मामी, मामी छुपा के रखे है बेटा। नहीं बेटा, नहीं, नहीं छुपाई हूँ, झूठ बोल रहे हैं मामा। चाप दे। या, बचाओ, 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 चिट्टू काट रहे हैं। सॉरी बोल, सॉरी बोल, फिर दूंगा, सॉरी बोल। सॉरी। कान, उठ, उठ, पहले खड़े हो, जल्दी उठ, इधर आ, चल बोल, सॉरी मामी। Sorry mummy. गलती नहीं करूंगा। नहीं करूंगा। खाने के लिए कुछ दे दो। खाने कुछ नहीं तो। मैं खाऊंगा। ऐसे बोल तो चिंटू, मेरा कान बड़ा बड़ा है, बोल तो। बोल, मेरा कान मेरा कान बड़ा बड़ा है। बड़ा बड़ा है। ये दे, सही में बड़ा बड़ा है। तब चला, थोड़ी देर के बाद आप मन से मिलबो, काहे कि चिंटू देख डरे, तभी तो खा नहीं बने। सही में एखर कान छुपा के रखबो। कितना बड़े बड़े एखर कान है। कान खा। इसको तो वो दीदी ला के दी, दीक्षा दीदी बेटा। हाँ, ठीक है। नहीं। हाँ? नहीं। हाँ? नहीं। सॉरी बोल। लव you बोल दे, चल, love you. I love you. Chowmein कौन खाएगा? मैं। I love you बोल। I love you. Sorry बोलते हैं तो ऐसे करते हैं, कान पकड़ते हैं। I love you बोलते हैं तो कान नहीं पकड़ते क्या? चल, मस्ती में। शाम के 7 बज गए हवय और भात अभी बचे हवय, नहीं बने। आज रोटी नहीं बनात हवं, सब झन आज भात ही खाबो। अब एती बर दाल बन चुके हवय, एकर सीटी नहीं खोले हवं अभी। और एती बर टमाटर के चटनी बनाए हवं, टमाटर के चटनी अउ दाल अउ भात। रोटी नहीं बने आज, सब झन आज दाल भात खाबो। त थोड़ा सा टाइम लगही, अभी पैना भरे हवं जस्ट, है ना। अउ सब झन देखत हे अभी टीवी, अउ चिंटू अम्मा ल खेलावत हे। का कर रहे हो? पता नहीं। गोरिल्ला के साथ खेल रहा हूँ। सोवत हे, एकर सोवई चलत हे। अउ तुहर मामा का करत हे? पंखा चालू करके हे। कति लापता हो गे वो? ए, नहीं हे, हमें तुहर मामा ल देखात हँव का। वो भाग गे हवय। सब झन देखत हे टीवी। का ए, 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 ओ शरमा जथे, मोर कैमरा ल देखथे ता शरमा। शरमई स्टार्ट करे। गोरिल्ला दिखा दे। गोरिल्ला के साथ सोए हो, तकिया लेके। चिंटू, चिंटू, आप क्या कर रहे हो? संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो। संगवारी हो, अमीर घिरित लहरे के ओखर जन्मदिन हे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ विवेक राजपूत के जन्मदिन हरे संगवारी, तोहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।